तो संगवारी, हमर मन के हालत तो देखतेच हो जी आप मन ह। यहाँ देखा, बोरिंग बना के आज काम लगे हे जी संगवारी। आज सबेरे के लगे हन, आज कका बनात हे ना गा। वो कहेगा मेरा हाथ में पूरी पीस है ना गा। ओकर मुंडी लगात हे पाइप में, यहाँ दे। सबके सब पस्ता खान संगवारी, काबर कि सबेरे के लगे हे ना, यहाँ दे भूख ऊख लागे हे ना गा। हाँ। अब ये लइका मन तो मस्त हे, यहाँ दे का जूस मूस लाने हे, यहाँ दे पीवत हे। हमर तो हालत ही खराब हो गई संगवारी। तो स्कूल में बनात रहे ओतिक समय ना गा। हाँ गा। स्कूल में बना के, बना भी नहीं है वहाँ अभी पड़े हे, बाचे छे गा, सामान वामान नहीं है। त सबेरे गे हे एक झन आदमी सामान बर कहिके, कुछ सामान वामान घलक नहीं देथे काते, ओकर मैनेजर जी साहब ह। अउ वहू डाहन गे हे, वहू आदमी भूख के मारे पस्त खाए होही। भाई, ये लस खा गे, हमन घलक लस खा हन, इहाँ छाँह में बैठे हन ते ह गा, वो तो भानु गे हे त। वो मिस्त्री सूत गे गा, एक नींद मार के उठी तब ले घलक नहीं आही सामान, तइसे लागत हे। तो टाइम ह के बज गे रे? 14 बज के 13 मिनट। अंतिक संतिक बताथा यार तुमन ह। 12 बज के 6 मिनट। 12 बजे के नंबर आगे काते जी। अउ बासी मासी घलक नहीं खाहन गा हमन मन तो। अब मेहा तो ये गाँवे के हरव, ये संगवारी मन घलक गाँवे के, मिस्त्री ह बाहर के हरे, त अब ओकर ऊपर का बीतत होही, तेला वही जानही गा। अब 5 रुपया के बिस्कुट में कहाँ के दम धरी पेट ह ना जी। हाँ जी। वो तो भुलका होबेच करही ना गा। तो संगवारी, सामान वामान जल्दी देतिस ते जल्दी बनाते ना, इसे कइसे कहत रहे, लेकिन बनाबो, लेकिन आवे नहीं करेगा सामान यहाँ दे। सबेरे कन पेड़ के मड़ा हन। तो कइसे टाइप के साहब होही ते समझ से बाहर हे ना गा। भाई, इसने के साहब मन ला तो नमन करना चाहिए ना जी। त तुहू मन के मैडम का इसने के नहीं है जी? नहीं है ना? हाँ। बने पढ़ाथे का? हाँ। मतलब अभी छुट्टी होही ना? हाँ। इकर मन के मैडम मन ठीक है ना गा? ये क्या बात करता है यार? हाँ। त मिस्त्री के साहबे ह थोड़ा वइसने के हे, तेकर कारण सामान वामान नहीं दे हे। तो सामान यहाँ दे यही में के हरे गा, ये दे यही में के निकाले रहे ना, जो स्कूल में हवे ते ह बाँचे हे, वो मेर बने नहीं है, वो में के अधूरा छे, ओकरू सामान नया लाने बर कहिके जा रहिस हे। तो संगवारी, हालत खराब हो गए, थोड़ा एक तरह का याद है, पानी ला पी पी के काम करत हे, कका भी पस्ता खा गे ना गा। का करबो बाबू? बोर का ढल दिखा दे, इसने गए दिखा ना की। लस खा गे हन। ये लइका मन ये पंच मारे ला आहे जी हमर कना। अरे भूख में हालत खराब हो गई रे बाबू। तभी का पंच मारथे। तो संगवारी, थोड़ा एक ना के सुस्ता लेथन त जी, लस खा गेन का। भूख पियास में यहाँ दे पड़े हन न जी, सबेरे कन के आहन। लइका मन के छुट्टी भी नहीं हो रहिस हे, तब के गे रहेन स्कूल में, उहाँ सामान वामान ला खोल के आ रहेन। अउ यहाँ दे मेर बनात हन, उहाँ के सामान भी अधूरा हो गए, मतलब सामान नहीं आ रहिस हे, यहू मेर के सामान नहीं आ हे। तो लइका मन के घलक छुट्टी हो गए, तइसे लागत हे ना गा? हाँ, त स्कूल ले अभी आथन का हम मन? तो फोन भी लगा हे ना गा, ओदे तो लइका मन के छुट्टी हो गई कथे। अब तुमन ह थोड़ा बड़े लइका हरो नहीं जी। हाँ। मतलब छुट्टी ओतरीच बेखत होथे ना। तो संगवारी, चाबी वाबी धर के ले गोइच कहत रहिन गा, लेकिन छुट्टी हो गई, अब लानही कइसे करही गा? वहाँ के सीपर ईपर में न जी। हाँ गा। हमर तो हालते खराब हो गई है भूख पियास में भैया, टांगन पड़े हन जी, सबेरे के आ हन। त काली तो संगवारी भी से वो सामान खोले बर चल दिस, वो सामान घलक लाने होही जी वहाँ से धर के। हमर तो हालते खराब हो गई ना गा। बाबू। तो संगवारी, थोड़ा एकनक सुस्ता लेथन, हालत खराब हो गई ना जी। 0 से 5 वर्ष के सभी बच्चों को पोलिया नहीं पिलाना है। नहीं पिलाना है। जैसे कि दिनांक 3 डोकरी डोकरी ले पिलाना है। तो हाँ, डोकरी डोकरी। जैसे ये 50 से 60 साल का। 50 से 60 साल। ना का। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। बुड्ढी बुड्ढा मन ना। वो देखा तो ढंग दे दी, दर्द लगत थी। कहाँ का बाजथे गा? बाजत होही कांचू कांचू गा। शिवलिंग ढंग के नहीं हड़ी ने। मैं नहीं जाना संगवारी। तो वही क्या ना करे का? अब घर हावे तो झांकत थोरे रहूंगा हर बेखा। हमरू मन के कहीं तो काम बुता रथे जी। पीछे देखो, पीछे। तो संगवारी, गोठ बात ले करन विराम देथन।